दे दिया हो गे, सिंदूर हो गे, प्रसादी हो गे, माचिस हो गे, पैसा हो गे, सब तो हो गे। आज आत हंव भगवान करा ना, पूछबेच करिहंव, काबर अइसने करिस हे करके। हाँ। कैसे प्रियंका, कहाँ जात हस रे? हैं? अरे, मंदिर तो जात हंव। हाँ, मंदिर, अच्छा, अच्छा। हाँ, अरे, शिवरात्रि नहीं है आज? हाँ, त ओकरे बर जात हंव मंदिर, हाँ। हाँ, शिवरात्रि तो है, हाँ, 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 बने, बने। फेर तो बहिनी, तोला सब कुछ मिल गे हे, अब का समस्या हो गे हे तोर म? बने घर, लइका, पति, सब पूरे भरे पूरे, धन, संपत्ति, सब कुछ तो हे, सास ससुर, का परेशानी हे तोला, हाँ? हो बहिनी, सब तो मिल गे हे, फेर भी ना कुछ समस्या हे, तेही ला ना पूछे जात हंव भगवान करा, समझे? हाँ, अभी खाए पिए नहीं हंव, ओही ला पूछ के आहूं, तेकर बाद म खाहूं। हाँ, ले चल बता, का बात हो गे हे, त मंदिर जात हस? मैं ना भोले बाबा करा पूछे जात हंव, काबर अइसना करिन हे मोर संग म, काबर अइसना करिन हे? अतका उपवास, अतका धाक करंव बहिनी, त झन पूछ। निरा जल, निरा आहार, शिवरात्रि रहना, सोमवार रहना, 16 सोमवार रहना, सब रहना। मैं कहंव, भोले बाबा, मोला अपन कस देबे, अपन कस मोला पति देबे। दिस, फेर अपन ले जादा दे दिस भाई, अपन ले जादा दे दिस हे भोले बाबा। भोले बाबा तो कभू कभू तांडव करथे। ए ह बिहनहा, मंझनिहा, रात, दिन भर तांडव, दिन भर तांडव। जब पति के रूप म भगवान मोला पति देहे हे, है ना, त पति के सब गुण रहना चाहिए ओमा। नहीं, नहीं बहिनी, ओमा सासो के हे, ओमा नंदो के हे, ओमा जेठो के हे, ओमा सब, माने पूरा कुटुंब परिवार के हे। अउ ओतकेच नहीं हे, ओतकेच गुण नहीं हे बहिनी। ओकर ले जादा, ओकर ले जादा। कैसे बहिनी, ओमन ले कैसे बढ़कर हावय, तेला बता तो। अच्छा, ओकर ले जादा कैसे? ओकर ले जादा कैसे मैं बता? मोर सास हे ना, ते ह दिन म ना दू चार घांव मोर ना कमी दिखाही कि एमा कमी हे, तेमा कमी। ए आदमी बिहाना ले ना आँखी मींजत उठही, तहां ले एला कमीच कमी नजर आथे भाई, सुते तक एकर कमीच नजर आथे। त अंतर होइस ना, सास तो दू चार घांव कहिस बहिनी, तेकर ले बाद म नहीं कहे जादा, दू चार घांव कथे दिन भर। इसमें कमी, उसमें कमी, फलाना कमी, ढिमकाना कमी, ऐसे करके, हाँ, माने कमीच गिनाना हे भाई, एला आदमी ला। हाँ, देख मोर ननद हे ना, दू चार घांव बुराई करथे, है ना, दू चार घांव बुराई करथे दिन भर म मोर मइके के, कि मोर, ए आदमी दिन भर मोर मइके के बुराई करही, दिन भर मोर बुराई करही। हाँ, जे मिल जाए तेकरे कर, अइसने हे त मोर घर वाला, अइसने हे त मोर घर वाली, वइसने। अच्छा। ददा रे ददा, त ए ननद से जादा होइस कि नहीं होइस, ले बता तो ते मोला, हैं? त एकर म गुण दिस त दिस, बुराई के गुण, फेर ओतके देतिस ना, जतका सास ननद, ओकर ले जादा बढ़ के दे दिस हे भाई। त मैं ओही भगवान ले पूछे जात हंव, कि ए मोला पति देहे हा कि कॉम्बो पैक देहे हा, हाँ? एक मा एक फ्री ले जावा, एक मा एक फ्री ले जा, त एक मा एक फ्री नहीं देहे हे भगवान हो, एक मा 10 ठन फ्री देहे। ले तो बता, त ओही पूछे जात हंव कि काबर करे हे? अब फेर भगवान, मैं तो तुंहर करा कहत रहेंव, अपन कस दहा, अपन कस दहा, त तू तो पार्वती माता कुछ कहत रहिसे, त तुरंत महल बंगला, ए वो सब बनवा देत रहे हा, हाँ? अउ ए हमर सुबह से मांगत रहिबे 10 रुपया, त 10 रुपया संझा तक नहीं निकले दे। हाँ, चिट्टापन आदमी, कंजूसरा करे। त ओही पूछे जात हंव, मैं तो तुंहर कस मांगे, त तुंहर कस अपन कस देहे रहता ना। हाँ, अपन ले भी बढ़ के दे दे हे दादा। ए गुस्सा मा, त एमा ओमा कंजूसरी मा, त ओही सब भगवान करा पूछे जात हंव। हाँ, सेम बहिनी, सेम तो मोरो हवय। चल, महूं चलत हंव संग। हाँ। अच्छा, तोरो वइसने हे, त चल ना, चलबो, हाँ, भगवान जी करा चलन, चला कंप्लेन करबो, अपन अपन समाधान करके आबो। ओही ह तो हमर माँ बाप हे, ओह नहीं सुनही त कोन सुनही हमन के दुख ल? ले बता, ए पापी संसार म कोनो सुने वाला हे? नहीं हे, चल बहिनी, चलबो त, हाँ, हाँ, ले मैं रेंगत हंव, तैं आबे धीरे धीरे, हाँ, अभी तो तैयारी कर ले अपन पूरा, त आबे, हाँ, दुनों झन मिल के ना प्रसाद बनथे, प्रसाद बनथे, हाँ, कथे नहीं, एक से दू हो जा, है ना, त प्रसाद बनथे, त भगवानो करा प्रसाद बनही। हाँ, ले रेंगत हंव मैं, हाँ, ले, मैं पूजा के थाली तैयारी करके आत हंव। मंदिर परिसर म भी कई झन मिल जाही भगवान कसम। हाँ, तहां यूनिटी बना के ना भगवान करा पूजबो। सही बात कहत हस, सही बात कहत हस। हाँ, ले चल, मैं आत हंव।